कोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मोर अंगना पधारो श्री गणेश जी। शिव गौरा के लाडले गणेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ पधारो श्री गणेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ पधारो श्री गणेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी। शिव गौरा के लाडले गणेश जी, माँ गौरा के लाडले गणेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ पधारो श्री गणेश जी। व्रत में तुझको जो भी ध्यावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। व्रत में तुझको जो भी ध्यावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। तुम काटो सकल कलेश जी, तुम काटो सकल कलेश जी, मोर अंगना पधारो श्री गणेश जी। आओ आओ पधारो श्री गणेश जी। करो जय हम पे बिहारी। जय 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 गणिराज तुम्हारो, कृपा करो जय हम पे बिहारी। तुम रहना साथ हमेश जी, तुम रहना साथ हमेश जी। मोरे अंगना पधारो श्री गणेश जी, आओ आओ पधारो श्री गणेश जी। शिव गौरा के लाडले गणेश जी, माँ गौरा के लाडले गणेश जी। मोरे अंगना पधारो श्री गणेश जी, आओ आओ पधारो श्री गणेश जी। मोरे अंगना पधारो श्री गणेश जी, आओ आओ पधारो श्री गणेश जी। मोरे अंगना पधारो श्री गणेश जी, आओ आओ पधारो श्री गणेश जी। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। श्री राम, श्री राम, जय जय श्री राम। राम कथा मन डाकिनी, चित्रकूट चित चारि। तुलसी सुभग सनेह बन, सिया रघुबीर बिहारी। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। बोलो सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा बीच तुलसीदास की जय। सदगुरुदेव भगवान की जय। शीतला माता की जय। वेद माता गायत्री की जय। गंगा मैया की जय। गौ माता की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। चतुर्भुज सिरकट्टी आश्रम की जय। ब्रह्मलीन संत सिया भुवनेश्वरी शरण संत जी की जय। हर हर महादेव। ब्रह्मलीन संत श्री भुवनेश्वरी शरण जी महाराज के तपोस्थली है चतुर्भुज सिरकट्टी आश्रम, आपके पावन धराधाम कुटेना, जहां श्रीमद् रामचरित मानस कथा के आयोजन है। भगवान श्री सीता रामचंद्र जी के पावन कथा सागर में स्नान करइया आदरणीय संत समाज में उपस्थित, भक्त समाज में उपस्थित, करुणा, ममता, वात्सल्य से परिपूर्ण समस्त माता बहन, गांव के बड़े बुजुर्ग सियान, वरिष्ठ जन, विशिष्ट जन, सम्मानी जन, नौजवान साथी, नान्हे नान्हे बाल गोपाल, मानस के मंच ला भागीरथी कस अवतरित करइया आयोजक परिवार के जम्मो सदस्य जन, अपन जीवन के गाढ़ी कमाई ला दान के रूप में अर्पण करने वाले समस्त दानदाता, मानस के मंच ला गतिमान करने वाला परम सम्माननीय उद्घोषक महोदय, हमर बानी ला आप तक पहुंचाने वाला ध्वनि विस्तार यंत्र वाले भाई साहब, ए गांव के सरपंच, पंच, पटेल, सियान, बाहर गांव से अवइया अतिथि पहुना जन, भंडार गृह मा सब बर प्रसादी के पकइया समस्त भंडारी, समस्त सेवादार, और भगवान के कथा ला अपन कैमरा में कैद करके रखइया और यूट्यूब के माध्यम से आप सब ला रसपान कराने वाला, श्रवण कराने वाले ये वीडियोग्राफी वाले, यूट्यूब चैनल वाले भाई साहब, और जहां तक मोर बानी जात, जेन भी जीव के कान में भगवान श्री सीता रामचंद्र जी के नाम गुंजायमान होत, समस्त जीव के अंतःकरण में विराजमान परमात्मा ला श्री नूतन मानस परिवार, ग्राम टोकरो, विकास खंड अभनपुर, जिला रायपुर, छत्तीसगढ़ के ओर से कोटि से साधुवाद, नमन, प्रणाम स्वीकार करें आप सब। बताए गिन शास्त्र में कहे गे हे, जीव ला भगवत कथा के प्राप्ति होना, मने जीवन के धन्यता ला प्राप्त करना। एकाध जन्म ला कोन कहे, न जाने कतेक दिन के पुण्य जब संचित हो जाए, तब कहीं जाके हरि कथा श्रवण करे ल मिलथे। आप सब पुण्य आत्मा हो, मोर से ज्यादा सौभाग्यशाली हो आप सब। ले वाला है कि नहीं? आपके गांव में 3 दिन के राम कथा है, आप ला 3 दिन, अरे बाप रे, मैं कतेक 1 घंटा, 1.5 घंटा, मोर ले ज्यादा सौभाग्यशाली होय नहीं। 1 घंटा बढ़ के 1.5 घंटा कतेक हे, लेकिन आप ला 3 दिन, माने मोर से ज्यादा सौभाग्यशाली हो आप। आओ, अब आपके धराधाम में पूरा भक्त समाज के लिए भोजन के व्यवस्था है। कथे भोजन और भजन दोनों चीज मिल जाए तो जीवन तरनतार है। ऐसे व्यवस्था करने वाले कुटेना ग्राम के समस्त नर नारी के लिए एक बार जोरदार ताली बजा दीजिए आप सब। भजन करो और भोजन करो। आओ, भोजन घलो जरूरी है और भजन घलो जरूरी है। बे शरीर हे तेला चलाए बर भोजन, और शरीर के अंदर में जे जीव हे तेला चलाए बर भजन चाहिए। भोजन करबे शरीर ला ताकत मिलथे, भजन करबे अंतस में रहने वाले आत्मा ला ताकत मिलथे, है कि नहीं है? और तीन कृपा में भगवान की कथा श्रवण करे ल मिलथे। सबले पहली कृपा बताए गे हे कर्म के कृपा। ए जन्म नहीं त कोई न कोई जन्म में ते अच्छा कर्म करे, जेकर फल हे कि भगवान के कथा सुनत हस। ए पहली कृपा है। दूसरा कृपा बताए गे हे पुरखा के कृपा। घर के बड़े बुजुर्ग सियान के दे संस्कार हे, तब कहीं जाके भगवान के कथा श्रवण करत हन। और तीसरा कृपा बताए गे हे मालिक के कृपा, वो ऊपर वाले परमात्मा के कृपा। जेला कथे कि कुछ करनी कुछ करम गति, कुछ पुरखा के भाव। तीन कृपा में आप सुने बर जात हो, यही तीन कृपा में मैं आप ला भगवान के कथा श्रवण कराए बर जात हूं। रामचरित मानस के द्वितीय सोपान है अयोध्या कांड, है नहीं? अयोध्या लिखबे त 3.5 अक्षर के जरूरत पड़थे। आ, यो, आधा धा अउ या। 3.5 अक्षर के अयोध्या है और 3.5 हाथ के ये शरीर है। शरीर ल ही अयोध्या बताए गे हे। 10 इंद्री ला दशरथ बताए गे हे। ज्ञान हे तेला कौशल्या कथे, कर्म हे ते केकई हे, उपासना हे ते मने सुमित्रा हे। एकरे अंतस में जे आत्मा हे वही राम हे। तो 3.5 हाथ के अयोध्या मने ये शरीर ला, है नहीं, ये कथा प्रसंग संदेश देवत बड़ जोरदार। आओ, ये हमर जीवन बर हमला संदेश देवत हे। दोहा नंबर 12 हे ते, नाम मंथरा मंदमती चेरी केकई केरी, अउ अजस पेटारी ताही करी गई गिरा मति फेरी। तुलसी बाबा कथे कि मंथरा नाम के एक केकई के मंद बुद्धि के दासी रिहिस, तेला अपजस के पुजारी बना के माँ सरस्वती ओकर बुद्धि ला फेर के उहिल सामने लाथे। कोन से घड़ी में लइसे? भगवान राम ला बनवास भेजना रिहिस। जब भगवान राम के राज तिलक होने वाला रिहिस, यानी ओला राजा बनाना रिहिस, ते समय देवता मन जाके माँ सरस्वती करा बिनती करथे। त माता सरस्वती कथे कि दुनिया के मन ह मोर पूजा करथे कि मोला अच्छा ज्ञान दे, मोर स्वर ला संवार दे। दुनिया के मन मोर करा ज्ञान पाए बर आथे। तुमन कथो कि काकरो मति ल फेर दे कि ये काम नी करो कि। देवता मन कथे कि दाई, संसार के कल्याण बर भगवान जे चीज बर अवतार ले हे तेकर बर आओ। ए पाए के भगवान ला अयोध्या से बाहिर निकाले लागी। जे चराचर जगत के मालिक हे, ओला एक अयोध्या के राजा बनाना कहाँ से शोभा दिही माँ? ते सोच, अइसे माता सरस्वती ला देवता मन किस। अउ सही बात हे जी, जे पूरा ब्रह्मांड के राजा हे, तेला अयोध्या के राजा बनाना, ये कहाँ के न्याय हे? भगवान के अवतार हे धरती के भार ला हरे बर, साधु संत महात्मा कल्याण करे बर, राक्षस के विनाश करे बर, त भगवान ला राजगद्दी में नहीं बैठना हे, बनवास निकलना हे, तब काम होही कि। देवता मन माता सरस्वती ल बताइस, आगिल काजु बिचारि बहोरी, करहि चाह कुशल कवि मोरी, अउ हरषि हृदय दशरथपुर आई, जनु ग्रह दशा दुसह दुखदाई। माता सरस्वती विचार करिस, वाकई में सही बात हे। भाई दुनिया का राजा हे, तेला मने अयोध्या का राजा बनाना शोभा नहीं दे। भाई उदाहरण के रूप में समझ जाते हा, जे देश के प्रधानमंत्री हे, अभी देश के प्रधानमंत्री कोन हे? हाँ, बोल, नाम पता हे? हाँ, माननीय नरेंद्र मोदी जी, ये देश के प्रधानमंत्री हे। अउ देश के प्रधानमंत्री ला ते कोनो कबे, चल ना गा, हमर कुटेना के वार्ड नंबर 10 ह खाली हे, उहिंचे के तोल पंच बनना हे, अइसे कबे बना देबे त प्रधानमंत्री ला कुटेना के ते पंच बनाबे, ए फबही गा? नहीं फबे। त ब्रह्मांड के जे राजा हे, नहीं, नहीं, राजाधिराज, महाधिराज, परमात्मा रामचंद्र जी हे, तेला अयोध्या के राजगद्दी। माता सरस्वती घलो विचार करिस, विचार करे के बाद कथे, ले ठीक हे, मैं काकरो मति ल फेरहूं किस। अउ मंथरा नाम के दासी हे, तेला सामने में पेश करे हे, इही करके कथा हे। चलो, ये हमर जीवन में हमला का संदेश देथे, जाने के प्रयास करबो। ओकर पहिली आवन, भगवान के एक छोट कुन भजन गा लेवन। बोलो सियावर रामचंद्र की जय। एक दिन उड़ जाही दर्पण के सुअना रे, एक दिन उड़ जाही दर्पण के सुअना रे। तोर सुंदर सुंदर काया, तै छोड़ी जगत के माया। मन ला मिला ले हरि गुण गा ले तर जही काया रे। मन ला मिला ले हरि गुण गा ले तर जही काया रे। एक दिन उड़ जाही दर्पण के सुअना रे, एक दिन उड़ जाही दर्पण के सुअना रे। तोर सुंदर सुंदर काया, तै छोड़ जगत के माया। मन ला मिला ले हरि गुण गा ले तर जही काया रे। मन ला मिला ले हरि गुण गा ले तर जही काया रे। मंदिर में दीप जला ले, जीवन के रस्ता बना ले गा। दया धरम ला मन मा बसा के, राम से लगन लगा लेना। मन मंदिर में दीप जला ले, जीवन के रस्ता बना ले गा। दया धरम ला मन मा बसा के, राम से लगन लगा लेना। जइसे अगास मा उड़थे सुअना रे, जइसे अगास मा उड़थे सुअना रे। तोर सुंदर सुंदर काया, तैं छोड़ जगत के माया। मन ला मिला ले हरि गुण गा ले, तर जही काया रे। मन ला मिला ले हरि गुण गा ले, तर जही काया रे। हीरा जइसे तोर तन हा संगी, कंचन हावय गा तोर काया। राम नाम ला भज ले दीदी, छोड़ी जगत के माया। हीरा जइसे तोर तन हा संगी, कंचन हावय गा तोर काया। राम नाम ला भज ले भइया, छोड़ी जगत के माया। जइसे अगास मा उड़थे सुअना रे, जइसे अगास मा उड़थे सुअना रे। तोर सुंदर सुंदर काया, तैं छोड़ जगत के माया। मन ला मिला ले हरि गुण गा ले, तर जही काया रे। मन ला मिला ले हरि गुण गा ले, तर जही काया रे। एक दिन उड़ जाही तोर मन के सुअना रे, एक दिन उड़ जाही तोर मन के सुअना रे। तोर सुंदर सुंदर काया, तैं छोड़ जगत के माया। मन ला मिला ले हरि गुण गा ले, तर जही काया रे। मन ला मिला ले हरि गुण गा ले, तर जही काया रे। मन ला मिला ले हरि गुण गा ले, तर जही काया रे। मन ला मिला ले हरि गुण गा ले, तर जही काया रे। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। भजन चलत रिहिसे, त कोन कोन ताली नी बजाए रिहिसे? भजन सिरागे, एक बार जोरदार ताली बजा दीजिए। अतका झन तालीच नी बजाए रिहिस। अरे बाप रे, हव, मैं वइसने केहे हंव, नी बजाए रिहिस ते मन बजाव कहिके। त अतका झन तालीच नी बजाए रिहिस। अच्छा, भजन चलत रिहिस, त कोन कोन ताली बजा के भजन गात रिहिस, उही मन एक बार जोरदार ताली बजा दीजिए आप सब। हाँ, ताली बजा लेना चाहिए, है नी? ले जे भजन ला गावत हे, तोरे सुंदर सुंदर काया, तैं छोड़ जगत के माया। ये देख, ताली बाजत हे, सुर सत्य में, आत्मा परमात्मा में, एकदम लय में लगे हे, दिल दिमाग भजन में हे, भगवान में हे, है त नहीं हे? हाँ, जे मन ताली नी बजात रहे, ते मन का करत रथे, है नी? ए मन झगड़ा होवत हे, ताली बजाय ल छोड़ के झगड़ा होवत। आओ, ले, अइसने लइका रही गा। गांव भर के मन देखत हे, काकर लइका हरे कहिके। अउ ए लइका मन के नांव लेके एकर दाई ददा ल कही, कइसे नी सिखोय बने से गा के। अरे बाबू हो, अपन बर नहीं, अपन दाई ददा के बारे में सोचो। है त नहीं हे? आदमी ल बात कबे ठट्ठा दिल्लगी लगथे, लेकिन एक लाइन हे, बहुत ध्यान से सुनना, हमर का जाही, हमर बाप के जाही। छोटे मोटे बात हे, हमर का जाही, हमर बाप के जाही। तें अगर झगड़ा लड़ई करत हस, काकर लइका ए कही, आपके बाप बदनाम हो जाही। हे त नहीं हे? हम यहाँ रामायण पढ़त हन, काकर लइका ए, बाप के नाम गर्व से ऊंचा हो जाथे। हो सकथे दारू पी के सड़क किनारे मुंडे रतेन, काकर टूरा ए गा, दरभा हो गे हे गा। बेटा के नाम से बाप हे शीश झुका के रेंगथे। काम ऐसे करो साहब, ऐसे संतान बनो अपने माता पिता के कि आपके करनी के कारण आपके पिताजी फक्र से सीना तान के चले, कहीं भी चले तब अपने लिए नहीं, जन्म देने वाले माता पिता के लिए जीवन अर्पण कर दो। अपन बर मत, जनम देवइया दाई ददा बर जिनगी जीते हव। हव, हे त नहीं? का बढ़िया ताली बजा के भजन करना चाहिए। जे मन ताली बजाथे, भगवान के भजन में लगे रथे। ताली नहीं बजात रहे, ते मन का करथे? रामायण वाला मन ला गिनत रथे, एक, दू, तीन, चार, पाँच, छे झन हे, पाँच झन एक्के कुर्ता पहिरे हे, एक झन आने वाला ल पहिन डरे हे, अइसे कहत तहन ले। हाँ, वो उही म भुला गे हे, हे त नहीं हे? हाँ, ताली बजाए के बड़ फायदा हे। डॉक्टर मन बताथे, ताली बजाए से खून के दौरा अच्छा होथे, सब जानत हो। दूसरा चीज, भंडार गृह से बढ़िया भोजन प्रसादी लेके आओ, अउ रात के बेरा हे, आओ, भोजन करे के बाद में नींद आथे, त जे ताली बजाथे, त नींद नाम के बीमारी भाग जथे। ताली बजाए से आलसी नाम के बीमारी भाग जथे। ताली बजाए से, हव, बगल वाली डिस्टर्ब नहीं करे। हाँ, ताली बजात रबे नहीं, हाँ, जोरदार भजन गावत हे, ये कहीं नहीं कहाँ रे, अइसे कथे। हाँ, ताली नहीं बजाबे नहीं, त भंडारा ल खा के आगे हस या, हव, का साग रांधे रहिसे, आलू भांटा ताय, अइसे कहत ले। जे गांव जाबे ते गांव रात दिन भांटा। हव, अब एक आध कन कोनो खांस देबे नहीं, ओह, ओह, अइसे कहिके, कोरोना वोरोना हो गया है क्या कथे। कोरोना नहीं हो हे, ये खांसी हा वो भंडारा के भांटा हरे। तुंहर मन बर 3 दिन हे जी, अउ रामायण वाले मन बर दिसंबर ले चलत हन, हव, रोज भांटा। हव, काबर डारथे? अइसे कि मैं एक दिन पूछे हूँ, हर गांव के भंडारा में भांटा जरूरी होता है, किस लिए? त मोला उत्तर मिलिस हे, इसलिए जरूरी होता है कि आलू और चना छरछरहा होता है, भांटा डालने से लपेटहा होता है। हे त नहीं हे? आलू अउ चना ल भांटा ह नी लपेटे दाई हो, वो आलू अउ चना ह, हव, भांटा ल लपेटे ल, भांटा वोला लपेटे ल छोड़ के कलाकार मन के गला ल लपेट देथे वो ह। हव, ए पाय के मोर निवेदन रथे, रामायण वाले मन बर भांटा साग मत रांधे करो। विशेष कर, हव, टोकरो वाले मन बर तो मते बनाए करो रे भाई। है नहीं? हाँ, ताली बजा लेना चाहिए। और सबसे बढ़िया बात, हाँ, जोरदार ताली बजाओ। हाँ, ये समझ जा, कुटेना बस्ती हा पूरा सैनिटाइज हो गे। हाँ, कोरोना नाम की बीमारी भागे नहीं है। देश के प्रधानमंत्री बीमारी आइस तब का किहिस हे, सुरता हे? का कहे रिहिस? दिया जलाओ, मोमबत्ती जलाओ, शंख बजाओ, घंटी बजाओ, थारी बजाओ, और कुछ नहीं कर सकते हो तो अपने गांव को कोरोना से बचाने के लिए जोरदार ताली बजाओ। ये देश के प्रधानमंत्री कहे, मैं नहीं कहे हूं। ताली बजाने से हथेली गरम हो जाता है और गरम जगह से कोरोना के कीटाणु मर के खत्म हो जाता है। तो कोरोना को भगाना है, जोरदार ताली बजाना है। हाँ, ये तो कैसे लागिस? हाँ, ऐसे हंसे करो बने, है नहीं? ये जो तुमको हंसा रहा हूं, आओ, ये जो तुमको हंसा रहा हूं, ये ना समझना कि अपना बना रहा हूं। स्वार्थी हूं, स्वार्थ है मेरा, मैं तो बस मरने के बाद अपने अर्थी के पीछे चलने वालों की तादाद बढ़ा रहा हूं, अर्थी के पीछे चलने वालों की तादाद बढ़ा रहा हूं। हंसते रहो, मुस्कुराते रहो, स्वस्थ रहो और मस्त रहो। हाँ, चलो कथा में आ जान। दोहा नंबर 12, और बहुत ध्यान से कथा सुनना है, ठीक है नहीं? हाँ, रात के बेरा है, कथे ना, आँखी बर मने अंजन के, दांत बर मंजन के, अउ रात के आप सब ला सकेल बटोर के रखे बर राम कथा के साथ साथ छोटे छोटे मनोरंजन के होना बहुत जरूरी है। ए पाय के आप ला मैं हंसवा देंव रे, है नहीं? नाम मंथरा मंदमती चेरी केकई केरी। तुलसी बाबा परिचय देवत हे, एक झन मंथरा नाम के दासी रिहिसे। अब ए बता, काकरो जब परिचय दिए जाथे, नहीं त ओकर दाई ददा के नाम लिए जाथे, ओकर गांव के नाम लिए जाथे, है कि नहीं? काकरो परिचय दिही त ओकर गांव के परिचय दिही, भाई, ये कुटेना बस्ती रहता है, इसके पिताजी का नाम रामलाल है, अइसे कहि कही। अउ काकरो घर नौकर लगता है, अइसे कहि थोड़ी ना बताही रे भाई। लेकिन इहां बता दे हे, नाम मंथरा मंदमती चेरी केकई केरी। हव, है नहीं, ओकर माने दासी हे, दासी हे माने नौकर हे। हव, त अइसने काबर ओकर परिचय दीस होही? अच्छा, मंथरा कोन हरे? नारी पात्र हरे, बेटी हरे, नारी हरे, त नारी के परिचय देथे, बेटी के परिचय देथे, तो कइसे परिचय देथे? जब भी नारी के परिचय दिए जाथे, तीन परिचय। जब तक ले बिहाव नी होय रही, ए काकर बेटी ए, कथे त नी कहे, ए काकर बेटी ए। अउ बिहाव होगे तेकर बाद कथे कि ए काकर पत्नी ए, कही त नी कही। अभी कहाथे काकर कुमारी ए, ओकर बाद कही ए काकर नारी ए। हव, अउ गोदी म छोटकुन लइका ह खेलाथे, तब कथे, ए काकर महतारी ए। तीने ठन परिचय, नारी मन के तीन परिचय, काकर कुमारी, काकर नारी अउ काकर महतारी। त ए बता, मंथरा त घलो काकरो बेटी होही, है नहीं? मंथरा के बर बिहाव करे रिहिस होही, त काकरो नारी होही, अउ मंथरा के कोनो लोग लइका होही, त काकरो महतारी होही। चल भई, कुमारी हरे कहिके परिचय नइ दिस, त नारी हरे कहिके परिचय देना रिहिस, अउ नारी हरे कहिके परिचय नइ दिस, त काकरो महतारी हरे कहिके परिचय देना रिहिस। लेकिन वइसने नइ दे हे। हव, लेकिन अन्य जगह परिचय दिस हे बाबा ह, त कइसे परिचय दे हे? जनक सुता जग जननी जानकी, अउ अतिशय प्रिय करुणा निधान की। जनक सुता जग जननी जानकी, माता सीता ह काकर बेटी ए? जोर से बोलो, काकर बेटी ए? माता जानकी काकर बेटी ए? राजा जनक के। ये सबो झन जानथे राजा जनक के बेटी ए कहिके, लेकिन अउ वास्तविकता म जाबे त ओ काकर बेटी ए? राजा जनक ला कइसे मिले रिहिस हे? एक दिन राजा जनक के राज में अकाल दुकाल पर गे, पानी नी गिरत रिहिस हे। आकाशवाणी होय लग गे कि राजा ह हल चलाही, त उहां धरती में पानी गिरही, बरसा होही, अउ राजा हे ते ह हल चलाए लग गे। हल चलावत रिहिस हे, त धरती माता के कोख ले, हव, बहुत बड़े, मने एक संदूक निकलिस हे, वो संदूक ले माता सीता निकलिस हे। मने माता सीता काकर बेटी ए? धरती माता के, धरती माता के बेटी ए माता सीता ह। लेकिन कोई नी कहे कि धरती माता के बेटी माता सीता हरे कहिके, बल्कि सीता के जब भी परिचय दिए जाथे, त जनक सुता जग जननी जानकी। त धरती माता के बेटी ना बोल के जनक के बेटी हरे काबर कथे? त ओला ए पाय के कथे कि आदमी ह जिही करा रथे, उही करा ले ओकर पहचान हो जाथे। मान ले, एक उदाहरण के रूप में, माता सीता ला पालन पोषण राजा जनक करिस हे, तेकर सेती जनक के बेटी हरे कहिके जानथे। नहीं, नहीं, हमन कोन गांव ला हन? जोर से बोलो न वो। हाँ, बहुत जानना चाहिए। हमन टोकरो ला हन, टोकरो हमर घर दुआरे, खेत खारे, उहां रथन, ते पाय के टोकरो अइसे कहाथे, है नहीं? अब मान ले, तुंहर गांव हमन बस जबो, खेत खार ले डरबो, अउ बहुत महंगा हे, ले नी सकन, एक आध हम दान कर दुहू। हव नहीं? हाँ, मान ले कहा, अब तुंहर गांव हमन रबो, अउ राशन कारड बन गे, परिचय पत्र, आधार कारड बन गे, तब इहीच आदमी ला का कही? का कही? कुटेना के हरे कही नहीं, त केहे के मतलब, जब जीव ह जे जगह के देश काल परिस्थिति में रथे, ओकर परिचय वइसने बन जथे। धरती माता के गोद ले भले निकले हे, लेकिन राजा जनक ह पाल पोस के बड़े करे हे, बर बिहा करे हे। ए पाय के माता सीता ला राजा जनक के बेटी कथे। ए रामायण के पहिली उदाहरण। ओकर बाद दूसरा उदाहरण, सूपनखा रावण के बहिनी, है कि नहीं है? लिखाय नहीं, सूपनखा रावण के बहिनी है। त रावण के बहिनी है, त सूपनखा के घलो मने दाई ददा होही, सूपनखा के बिहाव करे रिहिस होही, त ओकरो मने घर वाला होही, अउ लोग लइका रिहिस होही, त वो काकरो न काकरो महतारी होही। त सूपनखा फलाना के बेटी, अइसे लिखना रिहिस। ते सूपनखा फलाना के नारी, नी सूपनखा फलाना के महतारी, अइसे नी लिखिस, बल्कि रामायण में ये लिखे हे, सूपनखा रावण के बहिनी। अब काबर लिखे हे? त सूपनखा के बिहाव करिस, अउ बिहाव करिस त ओकर पिता के नाम रिहिस विद्युत जीवा, अउ बहुत बढ़िया मने आदमी रिहिस। इतना ओकर अंदर में ताकत रिहिस, ओकर जीभ में करंट रिहिस। हव, रावण से ज्यादा शक्तिशाली रिहिस ओहा। रावण देखथे कि सब एकरे मान सम्मान करथे, एकरे मने ज्यादा नाम चलत, ये रही त हो सकथे मैं पीछे हो जाऊं। करना का चाहिए? एक काम करना चाहिए, विद्युत जीवा को मार देना चाहिए कि अब अपन बहिनी के मांग ला उजाड़ने वाला ए रावण। ले भला बता, अपन बहिनी के मांग उजाड़ देस, अउ ओकर पति ल मरवा दिस रावण हे ते ह। अउ पति ल मरवाए के बाद पति के बिरहा में, त्याग में आंखी ले आंसू बोहात सूपनखा हे, तेला भुलवारे बर पंचवटी के राजमहल ल दे दिस। जा ओ पंचवटी के मने क्षेत्र पूरा तोर हरे, ते उहिंचे रबे सूपनखा, अइसे कहिके। तब सूपनखा ह काकर देखभाल में रथे? अपन भाई के। है नी, न पति हे, न पिता हे, बल्कि भाई के देख रेख में रथे। अब पूरा संसार में तो ओकर भाई के नाम चलत। हव, त ओला थोड़ी ना बताही गा कि सूपनखा ह फलाना घर के मने रांड़ी हरे, अइसे कि थोड़ी ना रही। वो कहाँ हवे? रावण घर में हे। त जब भी परिचय दिही, सूपनखा रावण के बहिनी। अउ शायद रावण के अधिकार में आने वाला पंचवटी में सूपनखा नहीं रतिस, भले विधवा के जिंदगी बितातिस अउ अपन ससुराल में रतिस, त जब भी सूपनखा ला याद करे जातिस, ओकर पति के नाम से याद करे जातिस कि ये फलाना के बेवा हरे, विधवा हरे, रांड़ी हरे, सूपनखा के पति ये रहिस। लेकिन वो अपन ससुराल में नहीं हे, पति ह मर गे, ससुराल ला छोड़ दिस अउ भाई के संग में आ गे, अउ भाई ह जिहां रखे हे तिहां रखे हे। एक कारण से सूपनखा के परिचय दिस हे, त सूपनखा रावण के बहिनी के। अब ए जगह लिख दे हे, नाम मंथरा मंदमती, चेरी केकई केरी। मंथरा के परिचय दिस हे, त केकई के दासी हरे कहिके परिचय दिस हे। त तुलसी बाबा ह मंथरा के परिचय ला केकई के दासी हरे कहिके काबर दिस हे? चलो, यहू बात ला जाने के प्रयास करबो एक छोटकुन भजन के साथ। बोलो सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। मोला, हाँ मोला, मोला भरोसा तोर भक्ति के हावे ना। तोला भरोसा हो, तोला भरोसा मोर भारी। आजा, आजा, तैं आजा रघुराई। भक्ति के हावे नाम। मोला भरोसा तोर भक्ति के हावे ना। तोला भरोसा हो, तोला भरोसा हो, तोला भरोसा मोर भारी। आजा, आजा, तैं आजा रघुराई, आजा, तैं आजा रघुराई। मोला भरोसा तोर भक्ति के हावे ना। मोला भरोसा तोर भक्ति के हावे ना। तोला भरोसा हो, तोला भरोसा हो, तोला भरोसा मोर भारी। आजा, आजा, तैं आजा रघुराई, आजा, तैं आजा रघुराई। सांस भले छूटे राम नाता झन टूटे ना, सांस भले छूटे राम नाता झन टूटे ना। तैं मत रूठबे जग चाहे रूठे ना, तैं मत रूठबे जग चाहे रूठे ना। मोला, हाँ मोला, मोला भरोसा तोर भक्ति के हावे ना। मोला भरोसा तोर भक्ति के हावे ना। तोला भरोसा हो, तोला भरोसा हो, तोला भरोसा मोर भारी। आजा, आजा, तैं आजा रघुराई, आजा, तैं आजा रघुराई। तोर बिन सुन्ना गाँव सुन्ना हे नगरिया हे, तोर बिन सुन्ना गाँव सुन्ना हे नगरिया हे, तोर बिन सुन्ना घर सुन्ना हे दुअरिया हे, तोर बिन सुन्ना घर सुन्ना हे दुअरिया हे। मोला, हाँ मोला, मोला भरोसा तोर भक्ति के हावे ना। मोला भरोसा तोर भक्ति के हावे ना। तोला भरोसा हो, तोला भरोसा हो, तोला भरोसा मोर भारी। आजा, आजा, तैं आजा रघुराई, आजा, तैं आजा रघुराई। मोला भरोसा तोर भक्ति के हावे ना। मोला भरोसा तोर भक्ति के हावे ना। तोला भरोसा हो, तोला भरोसा हो, तोला भरोसा मोर भारी। आजा, आजा, तैं आजा रघुराई, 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 आजा, तैं आजा रघुराई। एक नगर में एक लकड़हारा रहता था। रोज जंगल से लकड़ी काट के लाता था और अपना जीविकोपार्जन करता था। एक दिन लकड़हारा जंगल में लकड़ी लेने के लिए गया कि रास्ते में ऋषि मुनि का आश्रम दिखाई पड़ा। ऋषि मुनियों के पास में यज्ञ हवन करने के लिए लकड़ी नहीं था, तो लकड़हारे ने दिन भर की मेहनत से जो लकड़ी इकट्ठा किया था, ऋषि मुनियों के यज्ञ हवन के लिए दान कर दिया। लकड़हारे के द्वारा लकड़ी दान करने से ऋषि मुनियों का यज्ञ संपन्न हो गया और लकड़हारे के जीवन में भगवत कृपा बरसी। लकड़हारे के जीवन से गरीबी और दरिद्रता दूर हो गया। लकड़हारे का जीवन लकड़ी दान करने के कारण से धन धान्य से परिपूर्ण हो गया। यह लकड़हारे की कथा हमें यह सिखलाती है कि सदैव धर्म के कार्य में, सेवा के कार्य में, समाज के कार्य में हमें दान करते रहना चाहिए। हम दो हाथ से दान करते हैं, ऊपर वाले 10 गुना करके हमें 10 हाथ से लौटा देता है। यहीं पर लकड़हारे की कथा समाप्त होती है। बोलो सत्यनारायण भगवान की जय। अभी कइसे लागिस रे भाई? गांव भर हावे अइसे कहिके, हे नहीं? जे बोलाथे जय, वो सब भगवान के कथा में है। जे नी बोलाय जय, वो सब गय। आओ, भजन चलत हे, ओ बइठे हे, आओ, हमन ला लागथे भजन चलत हे, त सुनत हे, अउ पता चलिस बइठे बइठे सुतत हे। अभी तब तो समझ आही गा, हे नहीं? बोलो शंकर भगवान की। त तुलसी बाबा लिख दे हे, नाम मंथरा मंदमती चेरी केकई केरी। मंथरा के परिचय दिसे, त केकई के दासी हरे के परिचय दिस। का पाय के वइसने परिचय दिस हे? मंथरा ह अउ केकई ह दुनों झन बहिनी हे, कका बड़ा में। आओ, जे दिन राजा दशरथ ह केकई सन बिहाव करिस, हे नी? हाँ, बिहाव करिस त राजा दशरथ के अउ पत्नी रहय गा। अब अउ पत्नी रिहिस हे, तेकर बावजूद अउ पत्नी बनात रिहिस। पहिली चले राजा महाराजा मन के रहय, हे नी? हव, आजकल तो नी ला सके रे भाई, बहुत मने विडम्बना हे। हाँ, कोई अइसे बिरले रथे, संतान के लिए मने ले आथे, राजा घलो एको झन संतान नइ रिहिस, ले आइस। अउ लइस हे ते समय मने केकई के माता पिता मन विचार करिस, हव, हमर बेटी के मने जाही तिहाँ सउत हे कथे, त हमर बेटी ल एको कन तकलीफ मत होय। त कइसे करबो? त एक झन हाबे ना, तेल भेज दिए जाय के। कोन ला? मंथरा ला। काबर कि वो मने राजनीति अच्छा तरीका से जानथे, वो बोले माहिर हे, वाक कला हे ओकर पास। ए अपन बहिनी के संग में रही, अउ रही त ओकर देखभाल घलो करही, ओकर अधिकार छीने मत, ए चीज में ध्यान दिही। तब केकई के बिहाव करिस हे, पहिली बिहाव करे, त बेटी के बिहाव में राजा महाराजा मन हाथी, घोड़ा, दास, दासी, ये सब ल जोरन में देवय। अउ आजो काल बेटी के बिहाव करथे, जोरन जोरथे, आजकाल काला जोरथे? आलू, बरी, दार, चौर, चौकी, बेलना, चिमटा, साबुन, सोडा, इही मन ल जोरथे। कई झन मन तो जोरन में, अउ जा बेटी, बने इहाँ रेहे त मंजन घसत रेहेस, उहाँ कोनो दिही त नइ दिही, एक पुड़ा ल जोर दे हों, अइसे कथे ले। अउ जोर देथे। हाँ, त इहाँ हस त बने घसत रेहे, दाई घर हस त सास ससुर घर मिलही धुन नी मिलही, जोर दे हों जोरन में, बने देख लेबे, अइसे कहा। हाँ, कहाँ छूटथे वो ह? हे त नइ हे। त अइसे हे, अरे बाप रे, कइसे कर डरबे। वो मन तो मंजन घसइया मन करामात कर दे हे। त अभी होली तिहार आवत हे, ते पिचका म अइसे मारबे त फैल खा जाही, अउ दबाए रथे ते मन पिच ले मारथे, सेंटर में जाथे एकदम। हे त नइ हे? हाँ, कभू कभू सोचथों मैं, हाँ, कितना ट्रेनिंग ले रहत होही अइसे कि। अइसे दबाएच हे, भगवान कर दू ठन उपराहा अगरबत्ती जलाथे। हाँ, बने करे हस भगवान, हाँ, ए ओंठ ला नी दे रते भगवान, ते मंजन ला कदे कर दबाए रते भगवान, बने करे भगवान, मंजन दबाए के अलमारी बना दे हस भगवान, अइसे कथे ओमन। तुमन ला नी कहत हों, दबाथे ते मन ला कहत में हा। हव। ता सास ससुर मत जाने कहिके भात साग रांधत रथे, भात चूल्हा के राख में थूक देथे। देखे हन, मत जाने सास ससुर मन कहिके। हव, मैं त एको दिन सोचथों गा, मंजन दबइया मन ह अइसे मंजन ला दबा हे, भात साग ला रांधत हे, हे नहीं? आलू मुनगा के साग हे, बने मया से रांधत हे, डरे ना रे, नरे ना, नरे ना ना, बने चुरबे रे मुनगा रे, बने चुरबे रे आलू, तोला खाही परिवार। लरे ला रे, ला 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 ला। एकदम प्रेम से खाना बनात हे। अब चूल्हा म रांधत हे, त निहार के खोए ल लागथे ओला, अउ निहार के खोवत हे, मने गाना ल गावत हे, अउ खोवत हे, गाना ल गावत हे, भगवान झन करे, मुहूं डहन ले कोनो अइसे टपक गे, मसाला डारे ल नी लागे, ऑटोमेटिक गढ़ा जही वो ह। हे त नहीं हे? हाँ। कइसे कर डरही कथों बे हा, हे नी? हाँ, अब असने घसइया मन हा बेंजो बजाए ल जल्दी सीख जही कथों में हा। प्रैक्टिस करके देखना, नित मंजन के घसई अउ बेंजो के बजई कोई अंतर नहीं हे। हाँ, जे सुरू के बइठे हे ते जान डरही। बेंजो वाले मंच में अइसे बेंजो के ढक्कन ल अइसे खोलिस हे। हव, अउ खखोल के बेंजो ल अंदर से अइसे निकालिस। हे त नहीं हे? ओकर बाद बेंजो के तार ला मिलइस हे। टन, टन, मिलइस धुन नी मिलइस हे? अब अइसने मंजन वाले मन रथे, ढक्कन ला अइसे खोलथे। ओ खखोल के मंजन ला निकालही। अन अपनो मन तार ला मिलाथे। टन, टन, अइसे करथे ओ मन हा, हे नहीं? अब बेंजो के तार मिल गे, अब बेंजो के तार मिल गे, तेकर बाद बेंजो वाले चिकारा ल धरे हे, अउ चिकारा ल धरे, चिकारा ल चलावत हे। का बाजथस रे बेंजो, हे नहीं? सब बेंजो ल देखथे। हाँ, वइसने मंजन वाले के तार मिल गे, तहन घसइया मन के चिकारा चालू हो जथे। जइसने मंजन के घसई, वइसने बेंजो बजई। प्रैक्टिस करही, जल्दी सीख जही। हव, मत घसे करो दाई हो। हव, ये स्वास्थ्य के लिए बहुत हानिकारक। हव, एक घर अइसने नावा बहू आय रिहिस कथे, अउ नावा बहू आइस गा, नावा बहू आथे तहन सब मन नावा सगा कब आही कहिके देखत रथे, हे नी? बिचारी ल 10 साल हो गे, ओकर घर सगाच नी आय। घर ते घर गांव वाला मन सोचत रहे, एकर घर सगा कब आही भगवान, अइसे कहिके। हव, 10 साल के बाद 11वां साल में एक कन अइसे पेट ह दिखिस हे। गांव भर के मन कहे, एकर घर पक्का गोलू आही भगवान, एकर घर गोलू आही, बड़ दिन में चिन्हे भगवान, गोलू दे देबे भगवान, गोलू आही कहिके। हव, पेट में दर्द चालू होइस हे, अस्पताल में लेगिस हे, डॉक्टर ऑपरेशन करिस हे, अउ ऑपरेशन थिएटर से समाचार आइस हे, गांव भर अगोरा रहे, गोलू आही, गोलू आही। का आइस हे डॉक्टर, इसके पेट से गोलू नहीं, मंजन के कारण से गोला आ गया कथे। हव, हरकरहा हो जथे दाई हो, बच के रहे करो। हे नहीं, जोरन में बेटी के आलू बरी जोरस चाहे मत जोरस, हे नहीं, साबुन सोडा जोरस चाहे मत जोरस, लेकिन बेटी के जोरन में एक रामचरित मानस के ग्रंथ जोर देना, ये बेटी ला संस्कार सिखाथे, धन्यता ला देथे जीवन में। बिटिया, एक ठा रामायण जोर देहों बेटी, रोज रामायण में अगरबत्ती जला पांव पर लेबे। हो सके बेटी, एक चौपाई रोज पढ़ लेबे। रामायण ही जीवन जिए के कला बताथे। मइके ले ससुरार जात हस रे बिटिया, ये रामायण ह अच्छा बहू कइसे बनना चाहिए, ये संदेश देथे। पढ़बे रे बिटिया, ये अपन बेटी ल सिखा के रामायण दे के भेजना चाहिए। याद रखना, हव, है नहीं? त पहिली जमाना में हाथी, घोड़ा, दास, दासी का का नइ भेजे, हव, सोना चांदी, त केकई के संग में मंथरा ल भेज दे रहिस, जा तें हा। इहाँ आहे, अब इहाँ आहे वो रानी हे केकई ह, ओकर संग में हाबे, अउ रानी घर के ल खावत हे, त एला थोड़ी ना रानी कही गा, बल्कि ये दासी हे। अउ वइसे दासी ले भला देख, एकरो छोटे मोटे पावर नइ रिहिस कथे। मंथरा ह जे पानी ल पिए कथे, वो सरयू मैया के जल नइ रिहिस कथे। अयोध्या के माटी में खेले, का मजाल कि कोई ओकर मति ला बिगाड़ दे, नइ बिगाड़ सके। लेकिन जे अयोध्या के माटी में खेले नइ हे, जे सरयू मैया के जल ला पिए नइ हे, त माता सरस्वती घलो देखत रिहिस, काकर मति ल फेरों कहिके, हरषि हृदय दशरथपुर आई। बड़ खुशी खुशी माता सरस्वती त आगे, काकरो मति ल फेरना हे कि, लेकिन काकर मति ल फेरों, बहुत विचार करिस। जनु ग्रह दशा दुसह दुखदाई, साढ़े साते शनि बन के आगे, लेकिन काकर मति ल फेरों, काकर मति ल फेरों, खोजथे, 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 लेकिन मिलबे नइ करत। हव, जे कथे जेला, मने जेला जे खोजत रथे, जेला जे ताकत रथे, उही ल पाथे तब ताकत आथे। हे त नइ हे? जे जिही ल ताकत हे, उही ल पाही तब ओला ताकत आही। हव, ले त भंडारा म जाबे, सबले पहिली का देथे? जोर से बोलो, पतरी। हाँ, बने जानथे। हव, भंडारा म जाबे, सबले पहिली पतरी देथे। है नहीं, अब पतरी ल नइ दे रहे, तब कइसे रथे भंडारा के दशा? अउ ओकर सन गोठियात रही, अउ ओकर सन गोठियात रथे, ओती ल गोठियात, ओती ल गोठियात हे, अकर बकर गोठियात रथे। जइसे पतरी वाला आथे ना, ओकर मुड़ी एकदम टेटका कस ठाढ़ हो जथे। पतरी वाला आगे रे, अउ पतरी आगे, अइसे कहा देख। अब पतरी आथे तान एकदम कन्नेखी देखथे, वाह, भात वाले आवाथे का रे, अइसे कथे। ए डहन तो मरत रथे ना भूख, है नहीं जी? पतरी मिल गे, आदमी भात ला ताकथे, भात वाले आवाथे का? ओ डहन ले भात वाले आथे, तोर पतरी म भात देथे, ते भात ला खाबे, तो ताकत आ जथे। जे जिही ल ताकथे, तिही ल पाथे, है कि नहीं हे? हाँ, लेकिन हमन खाए बर नहीं बइठे हन, हमन तो कथा सुने बर बइठे हन। तो सुनना चाहिए कइसे कथा? भगवान शिव सुने तइसे कथा सुनना चाहिए। एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। अगस्त मुनि के आश्रम में कथा सुनिस। अउ कइसे कथा सुनिस? बड़ जोरदार राम कथा सुनिस। राम कथा सुने के बाद मने अपन जावत रिहिस कैलाश, है नहीं? आखिरी में चलथे नहीं का, जो जन जहाँ से आयहु, तहाँ तहाँ करिहु प्रयास, अपने अपने हृदय में धरो प्रभु का वास, है नहीं? तब भगवान ल अपन हृदय में बसा के शिव जी जावत रहे अउ मने मन कामना करत रहे, हे भगवान, तोरे कथा सुने हों, तोर दर्शन हो जाए त क्या बात है कि। भगवान शिव हे ते राम ला ताकत रिहिस, जंगल में राम मिल गे, है कि नहीं हे? त राम कथा में आए के बाद जे जेला ताकथे उही ल पाथे। ए कामधेनु गैया, ए कल्प वृक्ष के छइहां हे, ते काला पाना चाहत रहे तेल ते जान, ते काबर आहस तेल ते जान। नित बहुत झने रामायण ठउर में काबर आथे, जानत हो? टूटहा चप्पल पहिन के आओ रे, नवा वाला ल दबा के जाओ रे कथे। सबले ज्यादा चोरी तिहिंचे होथे, है नहीं? हाँ, त जे जेला खोजत रथे, तिही ल पाथे, त ताकत आथे। माता सरस्वती खोजत रहे, काकर मति ल बिगाड़ों में हा, लेकिन अयोध्या में कोई नहीं मिलत रहे। तब अयोध्या से बाहिर वो समय मंथरा ह, हव, मने अयोध्या से बाहिर केकई परदेस गे रिहिस, तिहां ल आवत रिहिस, अयोध्या में प्रवेश नहीं करे रिहिस। वो जान डरिस, इही हे, एकरे मति ल फेरना हे। हव, तब माता सरस्वती हे, ते मंथरा के मति ल फेरथे। हव, अउ मंथरा के मति ल फेर के अजस पेटारी ताहि करी, गई गिरा मति फेरी। अपजस के पिटारी बना के सामने में प्रवेश करथे। पिटारी अपजस के, बोझा, संदूक, आज के भाषा में बैग, सूटकेस, समझ आगे नहीं? हाँ, बने वाला बोझा सब बोहिथे। हाँ, नाम चले ते वाला सब बोहिथे। हव, ले भला, सब मंडली लगातार आवत हे। आज बहुत बढ़िया प्रोग्राम हे कि अंतिम मंडली बइठे हे अउ कोई मंडली बीच ले नी खसकिस। हाँ, तो जोरदार प्रोग्राम होइस गा। त जतका आयोजक समिति वाला हे ते मन, वाह, हमन बहुत मने बात करे हन भई मोबाइल से, मंडली वाला मन सन एक-एक महीना लगे रहेन तेकर तपस्या साधना हे, जाने तुमन ल सुनही कि हमन करे हन। वो आयोजक समिति अगवा जथे, हमन करे हन ते ह। अब एकाध ठन मंडली अच्छा गच्चा दे देथे, नी आए, मन सुन्ना हो जथे। त कइसे गा मंडली वाले मन नी आवत हे? वाह, मैं त बात नी करे हों। कोन बात करे हे? वो डोमार साहू कथे ते बात करे हे, अइसे कह दिही। ओकर कर फोन लगा, वाह, नहीं, वो त बात नी करे हों कथे, वो हलधर महाराज कथे तिही बात करे हे, हमन नी जानन, अइसे कह दिही। हव, वो कहत बा, मैं नहीं गा, वो आनंद कथे ते बात करे हे, उही डहन निपटो तुमन, अइसे कह दिही। अब वो उही मन ला, अब गारी गल्ला खाना हे त वो मन ला फेंक दिही, वो मन जाने, हे नहीं? अउ नाम चलत हे, अपन मन आ जथे। वइसने माता सरस्वती हे, ते ह मने सोचत रहिस काकर म तिल फेरों कहिके, देखथे, जे अयोध्या के माटी म नइ हे, जे ये सरयू मैया के जल नी पिए हे, त ओकरे म तिल फेरना हे कहिके, नाम मंथरा मंदमती चेरी केकई केरी, अजस पेटारी ताहि करी गई गिरा मति फेरी। तो मंथरा नाम के केकई के दासी रिहिस, तेकरे मति ला फेर के माता सरस्वती हे, ते अपजस के पिटारी बना के, बदनामी के पिटारी बना के सामने में प्रस्तुत करथे। अइसन ये दोहा हे, हे नहीं? तो चलो, रात भी होत हे भैया जी, और लगातार कार्यक्रम रथे, तो एक भजन के बाद विदा देते हो आप मन, हैं? बोलो सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। मीठ मीठ लागे तुलसी की वाणी जी, प्रभु की वाणी इहाँ लिखे रामायण सुघर कहानी धीरे धीरे। मीठ मीठ लागे तुलसी की वाणी जी, प्रभु की वाणी, इहाँ लिखे रामायण सुघर कहानी धीरे धीरे। मीठ मीठ लागे तुलसी की वाणी जी, प्रभु की वाणी, इहाँ लिखे रामायण सुघर कहानी धीरे धीरे। इहाँ लिखे रामायण सुघर कहानी धीरे धीरे। विरोधिनी के जिंदगी के का हे गा ठिकाना, मान मोर कहना बहाना झन बनाना। दो दिन के जिंदगी के का हे गा ठिकाना, मान मोर कहना बहाना झन बनाना। मीठ मीठ लागे तुलसी के बानी जी, प्रभु के बानी, इहाँ लिखे रामायण सुघर कहानी। धीरे धीरे मीठ मीठ लागे तुलसी के वाणी जी, प्रभु के वाणी, इहाँ लिखे रामायण सुघर कहानी। धीरे धीरे। का लेके आए संगी, का लेके जाबे, हरि भजन मा भैया मन तैं लगा ले। का लेके आए संगी, का लेके जाबे, हरि भजन मा भैया मन तैं लगा ले। मीठ मीठ लागे तुलसी के वाणी जी, प्रभु के वाणी, इहाँ लिखे रामायण सुघर कहानी। धीरे धीरे मीठ मीठ लागे तुलसी के वाणी जी, प्रभु के वाणी, इहाँ लिखे रामायण सुघर कहानी। धीरे धीरे। हे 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 हे, ला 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 ला। सियावर रामचंद्र की जय।